जय भीम, जोहार, गोड़ लागी, नमस्कार। मोय भूमिका लोहार, रोड़ा मन के स्वागत है हमारे नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। तो आज हम चर्चा करे जाते हैं सीएनटी एक्ट के बारे में आओ डॉक्टर कमल कुजूर सर से जाने ला सीएनटी एक्ट के बारे में। स्वागत है सर। जय भीम। सीएनटी एक्ट का है के? देखो, सीएनटी एक्ट एक ठो के हमरे अगर फुल फॉर्म में बात करा भले छोटा नागपुर टेनेंसी एक्ट कही लिखे, जे 1908 माने 1908 साल में ब्रिटिश रूल के समय में ब्रिटिश एक कानून पारित कर रहे, जे कानून के तहत मतलब उस समय में का रहे कि एक ठो षड्यंत्र चलत रहे सारा देश में। से ठो कैसन रहे खाल से कि जे ट्राइबल मना है, जे जनजाति मना है भारत कर भूमि कर, इमन जे पहले से आए कि जे जगह में बैठ है से जमीन के ऊपर में दूसरा प्रजाति, मैंने दूसरा प्रजाति नहीं कहूँ, दूसरा कम्युनिटीज कर ऊपर, वो ट्राइबल के ऊपर में ओकर आँख रहे, नजर रहे और वो जमीन मन के लूटे के चलते इमन हर किस्म का षड्यंत्र रचात रहे। तो ब्रिटिश सब देखलक जे नहीं तो आदिवासी मन है कि इमन कर जमीन कर संरक्षण होए चाहिए, बचाए चाहिए ई जमीन के, भूमि के। तो ये बचाए कर चलते गवर्नमेंट क्षेत्र में ब्रिटिश गवर्नमेंट सोचलक नहीं, एक ठो एक्ट होए चाहिए, जे एक्ट के तहत कम से कम ये आदिवासी मन कर जमीन तो बाची से। लेकिन 1908 साल में ब्रिटिश रूल के समय में छोटा नागपुर टेनेंसी एक्ट 1908 एगो लॉ बनाल गेलक, जेकर से कि ऐसा आइन बनाए दिलक ओकर में कि केकरो भी, केओ भी ई जे ट्राइबल का लैंड है के, आदिवासी मन कर जे भूमि है के, से के केओ लूटे ना सको, केओ ओकर माने कोनो किसी से लूटे के लेकिन या तो एक्सपोर्ट कर ना सको, वो जमीन कर बचाव हो। जमीन के बचाए के चलते ये कानून तो बनला। ये एक्ट के बनाए कर का दरकार है? देखो, ई एक्ट के बनाए का दरकार है रोरे पूछली तो रोरे के बता दो। स्पेशली मैं कि उस समय में जब भारत कर माने 1900 कर लगभग कर बात होत में, ओकर आगे से कल हमें मन जानी थी कि इंडिया में आदिवासी जो कम्युनिटी है के, जेकर सबसे बड़का भूमिका और अवदान भारत के आजाद करे में समय दिले मन ई कम्युनिटी। और पता चलल कि ई जे कम्युनिटी है, ई कम्युनिटी बहुत भोला भोला टाइप का कम्युनिटी रहे और इमें काफी जमीन रहे। काले यह मन है कि जे जंगल के काट के हमरे कर डुआर्स में चाय बगान बना लें या तो तराई में चाय बगान बना लें या तो आसाम में चाय बगान बना लें, ये जंगले के काट के। और पहले जब आदिवासी सेटलमेंट होलक से बेला में भी यह कम्युनिटी बहुत ज्यादा रहे और इनकर हाथ में बहुत ज्यादा जमीन रहे। अब बाकी तो बाद में आला है भारत में। तो जब ब्रिटिश आलक से ब्रिटिश देखलक जे अरे, ई कम्युनिटी कर इतना लैंड मना है, जमीन मना है, इकर में उत्पाद करत हैं, इकर में फसल करत हैं या कोनो भी करत है जंगल में, तो उनकर अपन भूमि रहे। अब बाहर से आवे वाला मन का हलो कि मन देखे के शुरू करना है कि अरे, ई जमीन के लूटे के लेकिन हर किस्म के षड्यंत्र, जेकर से का होत रहे कि माने एक इफेक्ट हमरे कह सकेला कि उनकर कल्चरल डिस्ट्रक्शन हो जात रहे। जो उनकर कल्चर है, उनकर जो संस्कृति का है, वो चीज तो उनकर विलुप्त हो जात रहे दिन दिन। कल जमीन जमीन माने जमीन छड़ा हो जात रहे उमन। और ऐसा भी देखल जात रहे कि जे ई कम्युनिटी मना है, जे मन अथी सेटलमेंट हो चाहे आगे से मन के कोनो भी किसी जबरदस्ती धमकाए के हो या गरियाए के हो या कोनो भी किस्म कर जोर जबरदस्ती करके जमीन लुटल जात रहे। तो ब्रिटिश देखलक जे एक अगर इसने चलते रही हल तो का होई का एक दिन कोनो भी जमीन नहीं रही आदिवासी मन रही, जेमन इमन ई देश कर मूल निवासी होते हैं। तो सेकर चलते ब्रिटिश समझलक कि जरूरी है एगो कानून बनाए कर कि ई कानून बनी हले कम से कम आदिवासी मन कर जमीन तो बाची। सेकर चलते ई कानून के बनाए बहुत दरकार रहे 1908 साल में। ये एक्ट के तहत कौन कौन क्षेत्र आवेला? छोटा नागपुर टेनेंसी एक्ट के हिसाब से मेनली छोटा नागपुर रीजन जो है के झारखंड कर ऊ पड़े थे, वहाँ से और एक रांची पड़े थे, फिर ऊपर अंदर और एक गुमला पड़े थे, लोहारदगा पड़े थे, हजारीबाग पड़े थे, खूंटी पड़े थे, सिमडेगा पड़े थे और कुछ क्षेत्र और अदर अदर जे भी है अगल बगल का डिस्ट्रिक्ट मन जेमन उस क्षेत्र भी छोटा नागपुर टेनेंसी एक्ट के तहत पड़ेला। ये अधिनियम का रक्षा करेला? देखो, ये अधिनियम ऐसा नियम है कि जे कि मेनली ट्राइबल कर लेके बात है कि जे कि छोटा नागपुर एरिया में ही रहना या तो झारखंड कर राज्य में रहना। सबसे पहले बात है कि एकर में चार किस्म कर प्रोटेक्शन है, जिसमें कि चार किस्म कर एकर से बचाव का लेकिन एक्ट काम करेला। पहला है कि जो आदिवासी के जो जमीन है के मेन, वो जमीन गैर आदिवासी ठिन ना जाओ, या तो यार कहे के मतलब है कि जी ई जमीन के गैर आदिवासी वो ना किने सको। सबसे पहला पॉइंट कर है कि दूसरा बात है कि कोई भी बाहरी व्यक्ति, माने बाहरी व्यक्ति के मतलब झारखंड का बाहर का आदमी वो क्षेत्र में आए के परमानेंटली यानी स्थायी रूप से वहां नहीं रह बस सको, वो कहीं वहां रह नहीं सकी, क्योंकि ट्राइबल क्षेत्र का बहुत सारा नियम कानून होएला। तो ये एक्ट के तहत में एक क्लियर बात है कि बाहर का कोनो भी आदमी आए के उस क्षेत्र में परमानेंटली वहां सेटल हो नहीं सके। तीसरा बात है कि लैंड रिकॉर्ड जो होएला, जमीन का जो रिकॉर्ड बनेला, से रिकॉर्ड में जे ट्राइबल है के, जे वहाँ कर आदिवासी है के, सेकर रिकॉर्ड में ही नाम रहे पड़ी। कभी कभी ऐसा बहुत जगह इंडिया में होएला कि ये जो सिस्टम है कि हमरे के घर इसको अपने देश का सिस्टम, ओकर में कुछ कुछ ऑफिसर में ऐसा है ना, ओमन 9 के 6, 6 के 9 करे ना। कभी कभी हमें देखी भी भी चीज के कि ई जमीन के इकर नाम में एंट्री कर दे या दाग नंबर यहाँ से हुआ कर दे, ऐसा भी होएला। लेकिन ई एक्ट कर तहत में का होल कि सीएनटी एक्ट कर भीतरे में कोनो भी जमीन जे एग्जैक्टली आदिवासी कर है के, से कर पेपर्स में नाम, ओनरशिप, मालिकाना ओहे आदिवासी कर रही, दूसरा केकरो नहीं हुई। इकर से बचाए कर चलते भी ई एक्ट इकर से भी बचाए ली आदिवासी मन के। चौथा और बहुत इंपॉर्टेंट बात है कि सेठो है कि जे गवर्नमेंट अगर चाहे हल भी उ जमीन, आदिवासी के जमीन के नहीं लेवे के सकेला। अगर लेवे चाहे गवर्नमेंट हल, ओकर भी कुछ लीगल प्रोसेस बना है, जे सब प्रक्रिया से जाए के पड़ी, तबे गवर्नमेंट भी वो आदिवासी के जमीन के ले सकेला। ऐसा बहुत जगह हमें देखिले कि आदिवासी के जमीन जबरदस्ती कैप्चर के ले बने, ग्रैबिंग हो जाए लैंड। बहुत जगह हमें पेपर देखे भी पाए, बंगाल में भी हमने देखी, काफी बार देख ली, झारखंड में तो होते है ये चीज तो। लेकिन आदिवासी के जमीन के इनडायरेक्टली हो, डायरेक्टली, गवर्नमेंट ओके लेवे कोनो किस्म से नहीं सकी। ओकर लाइक एक प्रोसेस में जाके पड़ी गवर्नमेंट के भी। ऐसा नहीं कि गवर्नमेंट में बना ले लो तो मैं केकरो भी आदिवासी का जमीन छीन लेबो, नहीं। कॉन्स्टिट्यूशन के हिसाब से ये तो बराबर गलत है कि और ये जे सीएनटी एक्ट बने से हिसाब से तो और भी नहीं सकी गवर्नमेंट चाहिए भी। हाँ, अगर चाहे लेके चाहिए हले, ओके कोनो ओकर लीगल प्रोसेस बना है, बहुत सारा पेपर वर्क बना है, बहुत सारा परमिशन बना है, ये सारा चीज होल बाद में गवर्नमेंट उस चीज के अपील करे सकेला। ठीक है, तो ये जे एक्ट बने से ये चार गो चीज के विशेष रूप से बचाव करेला। का होई अगर कोई आदिवासी कर माटी के बेच देन हले? देखो, आदिवासी के माटी के बेच देख सके ना आदमी, कहलो नहीं मेरे के छिना के कि 9 के 6, 6 के 9 करे ना आदमी मन। कोनो ऑफिसर मिलल रहे ओकर में, कोनो डिपार्टमेंट के आदमी मिले सके ओकर में, कर देख सकें। लेकिन अगर क्षेत्र के हिसाब से, अगर वो क्षेत्र, जैसे कि हमरे सीएनटी के बात करी थी रोड से एखन, तो ई क्षेत्र इकर एक्ट के हिसाब से अगर कोनो जमीन, अगर कोनो आदिवासी के जमीन केको दूसरा के बेच दे, सपोज बात को होत में, अगर हले उ जमीन के वापस ओकर जे ओरिजिनल मालिक है के, जे ओरिजिनल ओकर वारिस है के या ओरिजिनल ओकर जे फर्स्ट में ही नाम लिखा है जेकर जमीन, से फैमिली के वापस उ जमीन के देखे पड़ी। और इकर लेकिन ये कानून ही खड़ा रही कि वो आदिवासी के न्याय देवे के लिए। ई कानून कर तहत कोर्ट में जइहर भी केस के यह जीती कि गैर आदिवासी क्यों भी आदिवासी के जमीन के ले नहीं सकेला। हमरे बहुत सत्रह दिन देखिला, जैसे कि हमरे दरू की और स्टूडेंट भी देखिला कि आदिवासी के जमीन के नौ कैसन भी कैसन करके ओके दोसरा के नाम में चढ़ाल जाएला ऐसन। लेकिन जब एकर इंक्वायरी हुई, जब एकर जांच पड़ताल करल जे और जब देखल जे जी जमीन तो आदिवासी के रूप में बिलोंग करेला, वो फैमिली बिलोंग करेला, खाली वो जमीन के ऑटोमेटिकली कोर्ट है ओके या तो लैंड डिपार्टमेंट ही ओके ऑटोमेटिकली ओके माने जे ओरिजिनल मालिक है के सेकर नाम ही करे के पड़ी के। और सीएनटी के हिसाब से जे क्षेत्र में एकर नाम पड़ेला, एरिया पड़ेला, वो एक्ट के हिसाब से तो केकरो भी जमीन के लूट के नहीं सके। ओके कोर्ट के ओके मजबूरन नहीं, कोर्ट के एकदम लॉफुली वो जमीन को वापस वो फैमिली के देख पड़ी। ये अधिनियम आदिवासी का पहचान के का लखे बचाला? देखो, ई अधिनियम तो एक तो बहुत सख्त कानून है के, ठीक है, और मेनली ई ट्राइबल का लैंड प्रोटेक्ट का बचाए के लेकिन ही ई अधिनियम तो बइन है। तो देखो, जमीन का हवाले एक ठो आदमी कर, एक ठो फैमिली कर हो, एक ठो एक आदमी विशेष कोनो व्यक्ति कर हो, एगो आत्मा हवेला जमीन, जेके वो अपन खून पसीना से बनाएला या तो खून पसीना पैसा जोड़ के किनेला। विशेष करके जो क्षेत्र कर बात हमने कही थी, सीएनटी एक्ट के बात कही थी, से क्षेत्र में एगो जमीन वो परिवार कर आत्मा है के, ओकर से जान से भी बहुत मूल्य वो एगो चीज है के, जेके धरो कि बहुत आगे से ओकर पूर्वज मन, ओकर एंसेस्टर्स मन आए के वो जमीन के खेती हार के जड़ जो जंगल झाड़ काट कुटाई के बैठल उ जगह में, तो ओकर जमीन ओकर लेकिन पारसी भी बहुत बड़का माया कर चीज है के। और जे कि ओकर कोनो भी त्योहार होलक, जेठो आदिवासी में त्योहार मन होएला या ओकर कल्चर, ओकर जे संस्कृति मन है, जे ओकर शुरू से लेके चलते आवे थे, सब चीज कर से एगो तार जुड़ल है माटी से लेके। तो माटी ही नहीं रही तो कल्चर भी नहीं रही आदमी कर और धीरे धीरे अगर माटी नहीं रही, ओकर पहचान भी नहीं रही। काले हमरे मन ट्राइबल मन के जानेला, ओ काल बुझे सकेल ट्राइबल है के कह के, ओकर खान पान से, ओकर रहन सहन से, ओकर कल्चर से, ओकर जे भी संस्कृति, जे भी नियम कानून है, से मन से हमें जाने सकीला कि इमन आदिवासी मन है के कही के। तो वो उनका डायरेक्टली ओकर जमीन से ही ओकर नाता है। काले जल, जमीन, जंगल हमें जेकर बात करें से डायरेक्टली आदिवासी कम्युनिटी से ई तो जुड़ल है एक चीज। तो ये अधिनियम जो है के, ये अधिनियम एहले बचाला कि एक ठो आदिवासी के जो पहचान है के, जो ओकर आइडेंटिटी है के, ई आइन, ई कानून जब तक रही तब तक ओकर एक ठो आइडेंटिटी रही। हाँ, ई लैंड के करे के। ये लैंड तो आदिवासी मन करके हमें किने नहीं सकब, इसने तो बात आवेला। का सीएनटी एक्ट का हटाए कर कोशिश करा जाए रहे? हाँ, बहुत बार, बहुत देखो, पॉलिटिकली भी और कॉर्पोरेट मन भी रहा है, रियल एस्टेट आदमी मन भी रहा है, जेमन काफी बेर कोशिश कर रहे हैं। विभिन्न माने बहुत किस्म कर षड्यंत्र से, बहुत किस्म कर लेजिस्लेटिव रेजोल्यूशन से भी मन कोशिश करल जाए रहे कि इस सीएनटी के तोड़े कर चलते। लेकिन भारत में का है कि आदिवासी जो मूवमेंट्स मन रहे, काफी मूवमेंट्स मन चलक, जगह चलते कि ई जे कानून है के सीएनटी एक्ट, ई बरकरार रहे। इके बहुत किस्म कर कोशिश करल गेला। कभी कभी माइनिंग कर, लेकिन कभी कभी कोनो अथी कर लीज कर हिसाब से, कभी का कर हिसाब से, माने बहुत किस्म से कोशिश करल गेला के। और ये आइन अगर टूटा सकते हैं तो बहुत फायदा में रहता है अदर्स माने, लेकिन ई एक्ट के टूटा नहीं सकना मन और एखन भी सीएनटी एक्ट बरकरार है। आदिवासी युवा और समाज के लगन रौरा का संदेश देवे चाहिए? देखो, मेनली रोरे जे संदेश के लिए पूछे के लागी कि आदिवासी युवा और आदिवासी समाज के लिए, देखो, आइस कर तारीख में हमरे के जाने के पड़ी कि हमर सबसे बड़का इम्पोर्टेंट चीज है कि हमर माटी और साथ में हमर अधिकार, हमर संवैधानिक अधिकार और जे भी हमरे कर संस्कृति, हमरे कल्चर है कि हमर से सब चीज हमर बहुत मायने रखेला। और रोरे में के ख्याल करे के पड़ी एगो चीज के, सेटो है कि आज अगर हमर ठिन माटी रहत है तो हमर आइडेंटिटी रही। अगर माटी हमर ठिन रहते तो हमर कल्चर, हमर संस्कृति हमर साथ में रही, हमर भाषा, हमर वेशभूषा भी हमर साथ में रही, हमें का एगो पहचान रही। तो आज बहुत सारा कोशिश हुए थे भारत में, बहुत किस्म के षड्यंत्र हुए थे कि आदिवासी का जमीन कैसे के लूटल छे। ये हर समय, हर एंगल से बहुत सारा चीज मन एकर कोशिश करें। कभी कभी राजनीतिक कर में हमारे मन देखिला कि एगो दौड़ रहेला, एगो कोशिश रहेला। कभी कभी देखिला कि कॉर्पोरेट्स मन जमाना है सेहो मन जमीन के लूटे के, लेकिन कोनो कसर नहीं छोड़े। लेकिन आज जरूरत है आदिवासी समाज के जे युवा मन है स्पेशली और समाज के एंटायरली में सबके बात कहबू कि आज जागे और अपन वो माटी के बचाए के चलते का का करे के पड़ी संवैधानिक हिसाब से, ओकर लॉ कर हिसाब से। मैं नहीं कहो तो कि लॉ का बाहर जाए के लिए, कानून में रह के, कानून का दरिया में रह के, कानून का नियम से वो जमीन के बचाए के लिए जे भी करे के पड़ी, थोड़े के चिन्हित करे के पड़ी सबसे आगे कि केन कौन माटी केकर है के। वैसे बहुत सारा देखे के जगह में मिले, रास्ता किनारे घारा है, माटी है, वहाँ दूसरा एक बिल्डिंग बन जाए, आधा जमीन लुटाई गलक। अब वो परिवार का कहे थे कि मोई ई जमीन के नहीं लेबू, कल दखल हो जाए, मोटिन पैसा लेके कोर्ट में जाके केस लड़े कर लेगी। इस प्रकार का भी बहुत सारा फैमिली मन से हमने बातचीत करी। लेकिन अगर यूनाइट हो से, अगर एकत्रित होई के काले आज मैं मोर माटी के बचाए के लिए मैं दूठो आदमी के साथ लेबू हले और दूठो आदमी के भी जमीन के बचाए के लिए मैं अगर साथ देबू हले, का होई कि एक दूसरे कर भाईचारा बढ़ी और इकर आंदोलन भी तगड़ा बनी। तो एक समय आए कि जागे के। लेकिन कल भारत में एक चीज चले के लाएगी, आदिवासी का जमीन लूटो, एक अभियान चले थे। बड़का बड़का राजनीतिक नेता मन, दिग्गज नेता मन इकर पीछे बटे लागल है कि काल कोई के लूटे के चाहिए के। मैं कोनो राजनीतिक नेता कर माने टारगेट के नहीं कहो तो मैं, लेकिन कॉर्पोरेट्स बनाए कुछ ऊपर में कोनो ना कोनो पॉलिटिकल एंगल से उस जगह का एक ठो टारगेट बनेला। तो एखन समय है कि जागे कर चाहे कि यूनाइट होए के, लेकिन एकत्रित होए के ये अभियान के माटी बचाए कर। लेकिन सीएनटी एक्ट जे बहिने झारखंड में से एक्ट के बचाए के, ऊपर नियम कानून के सही तरीका से लागू करे कर, लेकिन और अपन एक दूसरे कर समाज के बचाए के लिए जागे के बहुत दरकार है। सीएनटी एक्ट के बचाए के लगन सरकार के का करे के चाहिए? देखो, सरकार कर बात है कि मेनली सरकार कर अहम भूमिका है कि कर में सीएनटी के बचाए के। लेकिन छोटा नागपुर टेनेंसी एक्ट उस क्षेत्र का लेकिन है कि स्पेशली और वो स्पेशली वो जे क्षेत्र में पड़े से क्षेत्र कर ऊपर दायित्व जगह हमरे कहिला हाले स्टेट गवर्नमेंट कर भी है, कुछ सेंट्रल गवर्नमेंट कर भी है। खाली एक्ट तो पूरा देश का लेकिन होवेला, लेकिन वो सीएनटी के बारे में बात करी थी। सबसे पहले गवर्नमेंट के का करे के चाहिए, मेरो रे कहो तो कि ई जे सीएनटी एक्ट है, सेकर बारे में ओके इनिशिएटिव ले चाहिए गवर्नमेंट के, अपन कोनो भी एजेंसी के माध्यम से हो या डायरेक्टली हो कि इनडायरेक्टली हो, कि जे आदिवासी समुदाय जे मन है से मन ठीन इकर बारे में बताई, इकर बारे में अवेयरनेस करे कि रोरे मन कर लेगिन कि तोनी मन कर लेगिन, ई एक्ट बइन है, ई कानून बइन है, इकर में ऐसन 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 नियम कानून है। सबसे पहला बात। दूसरा बात है कि कोनो भी अगर गवर्नमेंट के पता चले थे कि केकरो जमीन के लूटल जाए, हस्तांतरण हो जाए उठो हले ओकर लेकिन स्ट्रिक्ट एक्शन लेवे और कड़ी से कड़ी सजा भी देवे, अगर केहो से लूटे थे हले जमीन के। और ये कानून के लेकिन और एगो चीज जरूरत है, सेटो है कि जे प्रॉपर रिकॉर्ड्स। गवर्नमेंट के प्रॉपर रिकॉर्ड्स मेंटेन करे ताकि कोई रिकॉर्ड तो कभी भी ना मिटो और वो रिकॉर्ड तो फिर री उठो, माने एस्टैब्लिश हो रिकॉर्ड तो कि जेमन कर नाम में जमीन तो है, से जमीन का रिकॉर्ड जिस हिसाब से जैसा ना है माटी में, उस प्रकार ही एक्यूरेटली कंप्यूटर में ओकर रिकॉर्ड होए के चाहिए। और दूसरी बात है कि लास्ट में कहे चाहबू, गवर्नमेंट के सबसे पहले सबसे बड़ा इनिशिएटिव है कि जे अवेयरनेस एक सारा पब्लिक के जब ई कम्युनिटी में बिलोंग करके तो नहीं कर, लेकिन ये कानून है कि ओकर क्लास करे को मन के विभिन्न माध्यम से क्लास करवाए की राइट्स के बारे में बताए कर, पहला ड्यूटी गवर्नमेंट कर। दूसरा कि जो कानून है कि कानून के सख्त से रखे के, लेकिन ताकि कानून के क्यों छेड़छाड़ करे ना सको। ई कानून रही जब तक, तब तक आदिवासी के पहचान झारखंड में सुरक्षित है। और ये कानून के लेकिन अगर कभी उल्लंघन करते ना ओकर लेकिन स्ट्रिक्टली एकदम माने अच्छा से ओके एकदम कड़क से ओकर तो जवाब भी ओकर होए चाहिए, पनिशमेंट भी होए चाहिए। जेमन अगर मान लो कि वो कोशिश करते हैं कि जमीन लूटे कर, लेकिन हले ओकर लेकिन कड़ी सजा करे तो व्यवस्था होए चाहिए। यही चीज करे चाहिए गवर्नमेंट के। आदिवासी समाज के रौरे का मैसेज दे चाहेला? देखो, ये रोरे के जो चर्चा आज रखी रोरे से तो सीएनटी एक्ट के बारे में रहे, लेकिन मैं कम्युनिटी से एक मैसेज देख चाहूँ, से तो है कि ई जे मैं रोरे के एकरा आगे भी बता लो रोरे मन के, एखन भी मैं फिर से दोहराते बात के कि सारा भारत में एगो अभियान चले थे काल को आदिवासी मन कर जमीन के लूटल जाई और ओके कमर्शियल प्लॉट बनाल जाई हर जगह में। लेकिन रोरे मन एक चीज के जाने रहा कि सिर्फ सीएनटी एक्ट बोल के नहीं, भारत कर कानून जो भी है, हमारे संविधान के हिसाब से आदिवासी कर कोनो भी जमीन के जे एसटी कर लैंड से रिकॉर्ड में ठीक, वो जमीन के दूसरा कम्युनिटी ले नहीं सकेला, ना ही ओके लीज में भी ले सकी और ना ही ओके किने सकी कि ना ही ओके कोनो भी ओकर में अपन कंस्ट्रक्शन करे सकी। अगर गवर्नमेंट भी चाहिए, ले नहीं सकी। गवर्नमेंट भी ले चाहिए हले, जैसे कि हमरे जानीला सीएनटी कम से कम 26 बार अमेंडमेंट हुई है देश में और नाइन्थ शेड्यूल में कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया में भी लिखा लेगा। अगर इकर लैंड के अगर गवर्नमेंट भी ले चाहते हले, ओके एक ठो प्रॉपर परमिशन के बात होएला, तो एक ठो लेवल से उठो परमिशन होएला ओकर, या तो माने परमिशन का एक मतलब है कि जे वो प्लॉट के फिर से कहीं देख पड़ी गवर्नमेंट के, एक जगह वो के ले नहीं सकल गवर्नमेंट भी। तो आज सिर्फ झारखंड बोल के नहीं कि छत्तीसगढ़ कहे कि नहीं कि बंगाल कहे के नहीं, सारा देश कर ही समस्या है के। और ऐसा की एखन देखल जाएला बहुत जगह में कि चा बागान में भी जो जमीन मना है, जेखन पट्टा उट्टा हुई है, याद रखब कि सीएनटी एक्ट का जमीन कभी पट्टा नहीं हुई तो दूसरा का नाम है, ना ही वो लीज हुई। और एखन देखल जाए चाय बागान का जो क्षेत्र में का होएला, केकरो बारी है, बारी के दोसरा अपन कीन देवे ना, 50 रुपया में, 500 रुपया में, 1000 रुपया में, 2000, 5000 में जमीन के बारी के कीन लेवे ना। याद रखब, ये भी इनवैलिड है के कल वो जमीन उकत ना ले। तो सिर्फ झारखंड राज्य बोल के नहीं, लेकिन अगर मैं फोकस करूँ तो सीएनटी कपड़े में हले ख्याल करे के पड़ी हमारे कम्युनिटी के कि देखो, आज जमीन ही हमार पहचान है के, जमीन ही हमार कल्चर कर स्रोत है के और जमीन ही हमार भाषा, हमार हर चीज से जुड़ल है। तो आज सारा देश में जितना भी आदिवासी कम्युनिटी में ना है, रोज में के जागे के पड़ी और अपन ये जो माटी है से के बचाए के चलते रोरे मन के ई कानून के बारे जाने के पड़ी। और अपन प्रत्येक कम्युनिटी कर जे बिलोंग करें आदिवासी कम्युनिटी में, सबको ई लॉ के बारे में, छोटा नागपुर टेनेंसी एक्ट के बारे में बताए के पड़ी। जैसन करके कानून ब्रिटिश बनाए के जाए रहे देश में आदिवासी के संरक्षण के लेकिन आदिवासी के बचाव को, लेकिन तो ई लॉ में जे भी कुछ है देवल एकर लेकिन का प्रोविजन मना है, जे भी चीज मना है कानून में, से चीज के बारे में प्रत्येक आदिवासी कम्युनिटी तक ई मैसेज के पुगाए बहुत दरकार है। और साथ में देखो, जागरूक और एक ठो यूनाइटेड, एक ठो गठबंधन सब पर एक भी दूसरे के बीच में रखे बहुत जरूरी है। अगर सामने वाला कुछ दिन में, कुछ साल में और बहुत बड़ा खतरा आवे कला है कम्युनिटी ऊपर में, काले माटी कर एक माटी कमती होते जाते, आदमी बढ़ते जाते हैं, इंडस्ट्री में होते जाते हैं, माटी कम पड़े थे। लेकिन माटी कहाँ से लो लो? तो लो आदिवासी कर माटी पाई छे। आई सबकर ऊपरे पे ऊपरे है, जैसे झारखंड के ऊपर जाने ला ई बात के ये सारा देश कर उससे इंडस्ट्रियलिस्ट कर आई झारखंड कर माटी में आए। ओकर माटी के नीचे है खदान, ओकर माटी के नीचे है कितना मिनरल्स झारखंड में, इसलिए ओकर सबका टारगेट वो एरिया में आए। तो एखन जे मन ई क्षेत्र के अंडर में पड़े ना, से मन के जरूरत है कि ई कानून के बचाए के रखे के, लेकिन ई कानून के कोनो भी गवर्नमेंट आई के ओके दोसर लॉ आइन के डिमिनिश करे के ना सको, ओके एबोलिश करे के ना सको। ई कानून कानूनी जगह में रहे के चाहिए। से रोरे मन के अलर्ट एटेंटिव रहे के बहुत जरूरी है। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद एक डॉक्टर कुजूर रौरे के हमें एपिसोड में आवे के लिए। और रौरे मन से अनुरोध है, हमरे का नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो और साथ में नीचे देवल ईमेल आईडी में अपन सुझाव जरूर दो।